नमस्कार मो सीमा मो चैनल रे आपण समस्त को बहुत बहुत स्वागत। आज आम तैयारी करबा पूरा हेल्दी एंड टेस्टी ब्रेकफास्ट रेसिपी। यहाँ को आपण मैंने सकाळ जलखिया किंवा संध्यारे मध्य बनैकी खाई पारिबे। यह खाइबा को जेतिकी टेस्टी लगी थाए बनैबा मध्य बहुत सहज। यहाँ को आपण मैंने छुआ मानक टिफिन रे मध्य देई पारिबे। जदि छुआ माने यहाँ को खाइबा को खोजु नथिबे तो यहीपरिका आकार देले सेमाने यहाँ आराम से खाईजिबे। तो आशा करुछि आज रेसिपीटी आपण समस्त को भल लागिबो। वीडियोटी भल लगे वीडियोटी को लाइक करिवे, शेयर करिवे और सब्सक्राइब करनथिले आपण मध्य सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन टी को निहाती प्रेस करिवे। या द्वारा मो नुआ नुआ वीडियो रे नोटिफिकेशन आपण माने पाई परिबे। आ इंस्टाग्राम रे देखुथिले फॉलो तो निश्चिंत करिवे। तेबे चलंतु स्टार्ट करिबा आजिर मुग चकुली रेसिपी। तो मुझे गजा मुगर चकुली तैयारी करुछि। आपण माने गोटा मुगरे मध्य तैयारी करि परिबे। घरे के या को खाउ नथिले तो मु एथरे चकुली पिठा तैयारी कर दउछि। तो चकुली पिठा तैयारी करिबे पई मु 1 कप उष्ण चाउल को नेछि। माने जो चाउल गुडी करे भात तैयारी होई थाए सेई चाउल को नेछि। आउ 1 कप अधा अरुआ चाउल को नेछि। आपण माने कोनोसी भी 1 कप को नेकी मेजरमेंट करि परिबे। मु एठारे 2 प्रकार चाउल को नेछि। ता माने नो आपण माने मध्य 2 प्रकार चाउल को ही नेबे। आपण माने जे कोनोसी गोटे चाउल को नेकी मध्य मुग चकुली तैयारी करि परिबे। एबे हम एथरे गजा मुग को ऐड करि नेबा। गजा मुग बदल रे आपण माने गोटा मुग को मध्य ऐड करि पारंते। तो मु एठारे 2 कप गजा मुग को ऐड करिछि। जदि आपण माने गोटा मुग ऐड करंती तो 1 कप अधा गोटा मुग को ऐड करिवे। ता माने जेतिकी चाउल नेबे तार अधा परिमाणर मुग को नेबे। एबे चाउल और मुग को भल भाबरे मिक्स करी 5-6 घंटा बतुरिबा पई छाडी दबा। 5-6 घंटा पर देखंतु मुग और चाउल हमर भल भाबरे बतुरी जाइछि। एबे मुग और चाउल को भल भाबरे धोई नबा। भल भाबरे मुग और चाउल को धोई सारला परे ब्लेंडिंग जार रे अल्प अल्प पानी को देकी ग्राइंडिंग करि नेबा। बेसी पानी को देबेनी। जेतिकी अल्प पानी रे ग्राइंडिंग होई परिबो बस सेतिकी पानी को ऐड करी ग्राइंडिंग करि नेबे। देखंतु एई परिका स्मूथ करिकी ग्राइंडिंग करि नेबे। एबे यहाँ को एक बड़ जगह रे ट्रांसफर करी बाकी तक को मध्य सही परिका ग्राइंडिंग करि नेबा। सबुतक बेटर को दे सारला परे ब्लेंडिंग जार को धोईकी बस एतिकी पानी को ऐड करी भल भाबरे 2-3 मिनिट गोटे डायरेक्शन रे फेंटी नेबा। जो द्वारा कि मुग और चाउल रे बेटर टी भल भाबरे फॉर्मेट होई परिबो। आपण माने बेटर को रखिला बडे गोटे बड़ जगह देखिकी बेटर को रखिबे, नहले यह फुलिकी बाहर पड़ी जाई पारे। 2-3 मिनिट भल भाबरे फेंटी सारला परे आमे याकू कभर करके 7-8 घंटा पर्यंत रेस्ट दे देबा किंबा राति सारा आपण माने याकू रेस्ट दे पारंती। 7-8 घंटा पर देखंतु यह भल भाबरे फॉर्मेट होई जाइछि। आपण माने बेटर टी को देखिकी जानि पारुथिबे यह केते फ्लफी और जालीदार होइछि। एबे पुणी थरे बेटर टी को फेंटी नेबा। जदि आपण माने इंस्टेंट तैयारी करबा को चाहतांती तो 4-5 घंटा रेस्ट देला परे एक छोटा चामच रे 1 चमच खाइबा सोडा को देबे। तापर एथिरे चकुली किंबा इडली को तैयारी करिवे। एबे एथिरे स्वाद अनुसार लूण को देबा। टेस्ट को बैलेंस करिवे पई एथिरे 1 चमच चीनी को देबा। एबे भल भाबरे लूण और चीनी को फेंटी नेबा। तो जेहेतु आमे चकुली पिठा तैयारी करिबा तो सेतिपई अल्प पानी को मिसई नेबा। अल्प पानी को मिसैबा द्वारा चकुली पिठा तैयारी कला बेले भल से स्प्रेड होई थाए। आउ जदि इडली पिठा तैयारी करिवे तो पानी मिसैबा दरकार नाही। तो देखंतु बेटर टी तो हमर एबे रेडी होई गला। एबे चलंतु चकुली पिठा तैयारी करिबा। तो मुग चकुली तैयारी करिबा पई मो पैन को लो टू मीडियम फ्लेम रे गरम करि नेछि। एबे पैन रो चारि साइड रे अल्प तेल को लगै नेबा। एई परिका चारि साइड रे तेल को लगैबा द्वारा पिठाटी हमर भल भाबरे उठी आसी थाए।
एबे तावा बा पेन रे बेटर टिकु देई एहीपरि भाबरे चारि साइड टिके बुलेई नेबा। चारि साइड बुलेई सारा परे किछि समय एहीपरिका ही छाड़ी देबा। किछि समय परे पातिया साहाय्य एहीपरिका करिकी आर पटको पाल्टी करनेबा। देखंतु हमर चकुड़ीटी केते सुंदर कलर आसी जाइछि। एबे ए पाखको मध्य किछि समय सेहीपरिका छाड़ी देबा। किछि समय रखिला परे पुणी थरे आर पटको पाल्टी करनेबा। देखंतु ए पाख मध्य केते सुंदर कलर आसी जाइछि। पिठाटी तो हमर एबे हेई गलानी। एबे एहाको गटे प्लेट रे काढी नेबा। एबे बाकी तकको मध्य सेहीपरिका तयारी करि नेबा। प्रथमे अल्प तेल को देई सेहीपरिका चारि साइड रे लगेई नेबे। तापरे बेटर को देई टिके बुलेई नेबा। तापरे किछि समय रखिकी आर पटको पाल्टी करि नेबा। ए पाख साइड मध्य किछि समय रखिकी सेहीपरिका आर पटको पाल्टी करि नेबा। एबे एहाको काढी नेबा। छुआ माननको एहीपरिका जदि बड़ बड़ पिठा पसंद न थाए तो तांको पई छोट छोट पिठा तयारी करिवे, जद्वारा कि सेमाने आराम से खुशी रे खाइदेबे। तो सेहीपरिका तेल को चारि साइड स्प्रेड करि सारिला परे एहीपरिका छोट छोट पिठा को तयारी करिवे। एहाको मध्य किछि समय एहीपरिका ही छाड़ी देबे। किछि समय परे पातिया साहाय्य एहीपरिका गोटे गोटे को पाल्टी करि नेबा। एबे एही साइड को मध्य किछि समय सिझिबा पई छाड़ी देबा। किछि समय रखिला परे पुणी थरे आर पाखको पाल्टी करि नेबा। पिठा गुड़िक तो हेई गला। एबे एगुड़िक मध्य काढी नेबा। छुआ मानक पई एहीपरिका छोट छोट किंबा बेटर रे कार्टून नहले जे कोनोसी डिजाइन शेप रो पिठा तयारी करि देले सेमाने आराम से खुशी रे खाइ दियंती। तो एहीपरिका भाबरे आमे सब पिठा तकको तयारी करि नेबा। सकाळे किंबा संध्या बेले जदि आपण माने जळखिया तयारी करिबाकू चाहुथांती तो एही हेल्दी एंड टेस्टी मुग चकुड़ी को आपण माने निहाती ट्राई करंतु। देखंतु म आपणको खंडिकी मध्य देखाउछि। देखंतु पिठाटी केते नरम स्पंजी और जालीदार तयारी होइछि। तो आपण माने मध्य याको घरे थरे निहाती ट्राई करंतु। निजे खांतु और समस्तंको खुआंतु। आ बनै सारला परे किपरि लागला आपणको अनुभूति मो सहित निहाती शेयर करंतु। धन्यवाद।